त संगवारी हो, मैं हा एदे ननकी तीर आए हंव, त ननकी ह कंझट के मारे कान ला एकदम पकवा दे हवय, त मोला अच्छा नइ लगत हे। मैं कतका बेर जहाँ अइसे कहिके देखत हंव, एकर हंसई बस नहीं, गोठियाए को का? नहीं गोठियाऊँ। ए, इसने मोला नहीं अच्छा लगे संगवारी हो। त ए दे भाई आए हवय हमर तीर मिले बर, उहाँ तक ला कै सौ मीटर ला घूम के आए, त तोला कैसे लगिस भाई? कै सौ मीटर ला? 100 मीटर ला। 100 मीटर घूम के आए। अरे हा, ए दे कैसे बैठे रहता है, तोर कुछ काम नहीं है? हवय, अब पूरा बारी ल ओती नींद डरते होती, ओदे खेत उत हे तीमन ला, त कुछ काम करनेच नहीं है, बस बैठना हे वहाँ। जा बारी उरी ल दिखाते हैं, का का फरे हे तेल का। त संगवारी हो, मैं बारी उरी ल देखावत हंव, का का फरे हे तेल ला। त एती आत हंव, पापा कती गे अभिच्चे रिहिस हे वह। पापा, त संगवारी हो, देखा हमर बारी म ए दे चेच उच भाजी ह बोआए हे, लगे हे पूरा। ए मखना उखना भाजी पूरा मखना फरे हे, तेल ला देखबे संगवारी हो, देखात हंव मखना बड़े बड़े हवय। अउ ए दे पापा ह पैरा देवत हेवय, गाय मन ला नरियावत हे। त ए दे मखना फरे हे संगवारी हो, ए दे। त संगवारी हो, मैं छत ऊपर तुमन ला चढ़ के देखात हंव, इमन छत ऊपर घूमत हेवय। अब मोर कुछ काम नहीं है, छत ऊपर चढ़त हंव। अब हमर बिही फरे हवय, ए दे छोटे छोटे, तुमन ला बाद में देखाहां। इमन, ए, छे, अभी गिर गे रहिथे अभी। तो काला देखात हस तैं ह? हमन ला देखात हे। कोन दिखत तेल मैं का जानत हंव? तो फिर कैसे? भाई कहिस तेल।